हाँ, सरपंच के नामांकन फॉर्म भरथस? अनपढ़ हस का, देखस नहीं का लिखाइस हे? अरे, सुन ना, मोला सरपंच के फॉर्म भरे के रहा एकदम अर्जेंट। ये मन का बेवकूफ है जो लाइन लगा, जा, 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 लाइन लगा पहले। 200-100 रुपये ऊपर देहूँ, टाइमर ला अर्जेंट कर दे। हैं? लाइन लगा पहले, चलो, चलो। लाइन लगा पहले। कौन सा पंचायत है कुमार? एक बार पुरुष आइस हे? नो हे, महिला, मोर डौकी ला लड़ात हँव। अरे, तोर कब शादी होइस कुमार? करे का, एक के बेटी ला भगाए के चंदन सन सगाई कर रहा तेला। ऐसे? हव का? प्रत्याशी तोर डौकी हरे? हव का? ओला बुला, साइन लागे ओकर, हैं? घर में बर्तन मांजथे, लान मैं कर देथँव साइन ला। कुमार, यहाँ तो चल जाही, पंचायत में कल तैं साइन मारबे का? मैं नहीं करूँ तो का ओकर डौका करही? ओकर डौका कल तो मैं चाहूँ। ये सब नहीं चले कुमार। लुठा नहीं चलही त सब जगह नहीं डौकी मन जीते रथे सरपंच ला, अउ पंचायती करथे ओकर डौका मन। एसपी कथे ओमन ला। ऐसे? हव का, जनपद के बैठक में घलो ओही मन जाथे, पंचायत में घलो ओही मन बैठथे, डौकी मन घर में बर्तन मांजथे। ऐसे? हाँ। दे, तोर डौकी के फोटो दे। हाँ। ओकर फोटो तो मिला नहीं, मोर फोटो चलही? हाँ, चल जाही ना। जा ना, साड़ी पहन के फोटो खिंचा लेबे और बेनी के लगा लेबे, जा। हाँ, ठीक है। अरे,